मैं इस देश का हनुमान हूँ और ये देश मेरा राम है। सीना चीर के दिखा दूंगा, अंदर बैठा हिंदुस्तान है। डीजे संजय सम्राट। तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन हवे तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन सब अखाड़ा से आगे रहेला जीतेला हरदम। सब अखाड़ा से आगे रहेला जीतेला हरदम। हवे तितिरा बाजार के अखाड़ा तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन हवे तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन। डीजे संजय सम्राट। सरवन मोबाइल शॉप, घुर्मी बाजार, नेपाल। अखाड़ा के देखी सबे भइल बटे कायर, जहिया में लागल बटे बिजुली के फायर। अखाड़ा के देखी सबे भइल बटे कायर, जहिया में लागल बटे बिजुली के फायर। जय श्री राम के नारा लगेला, बढ़ेला सबके कदम। जय श्री राम के नारा लगेला, बढ़ेला सबके कदम। हवे तितिरा बाजार के अखाड़ा हवे तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन हवे तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन। डीजे संजय सम्राट। अखाड़ा के देखी सबे भइल बा दीवाना, डीजे पर बाजे बाबू अभिषेक के गाना। अखाड़ा के देखी सबे भइल बा दीवाना, डीजे पर बाजे बाबू अभिषेक के गाना। अजनबी आजब मजा लुटेला, केहू से नइखे कम। डीएस दीनस मजा लुटेला, केहू से नइखे कम। हवे तितिरा बाजार के अखाड़ा हवे तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन हवे तितिरा बाजार के अखाड़ा नंबर वन।